पानी पानी, जबा पानी, मुन्नी बदनाम, सीना की जवानी, स्वाहा। ये मेचका कूदत हे पानी में, घिव डालना ते आगी में, स्वाहा। जेन भी संगवारी मन ह हमर वीडियो ल देखथे और कमेंट करथे, ओ संगवारी मन के नाम अगले वीडियो में लिए जाही। जेन जेन संगवारी मन ला हमर वीडियो के माध्यम से नाम लेवाना चाहत हो, ओमन कमेंट बॉक्स में कमेंट कर दो। चंदा रे, ए रे मोर चंदा, बन जा मोरे दिल के रानी। हाँ, बन जा मोरे दिल के रानी। रानी तोला प्यार दिहा, दिल मा छुपा लिहा, आँखी मा बसा लिहा, आ जा नी चंदा रे। अबे, अरे बोचकू, कैसे करथस बे? पागल वागल हो गेस का साले? चंदा रे, ए रे मोर चंदा, बन जा मोरे दिल के रानी। हाँ, बन जा मोरे दिल के रानी। एकर ऐसी तैसी साले ह, पगला गे का कथो? अबे, तोला त कुकुर कोरिया कस चिल्लात हो साले, सुनात नहीं का बे? का हो गे बे? का बता साले? अबे, मोला समझ ये नहीं आथे कि अतना काती खुशी मनात हस। अबे, वो भगन रहीस ना, तेकर सगाई फिक्स हो गे हे, तेकरे खुशी मनात हस बे। का कहे? का कहे? का कहे? अबे, मैं कहात हों कि हमर भगन रहीस ना, तेकर सगाई ह तय हो गे रे, त आज जाना हे सगाई में रे भाई। वाह रे साले, नहीं तो, त ओला खुशी होना चाहिए बे। ते काबर अतना खुश हस? अबे, सगाई में जाबो ना रे, त एक से एक टुरी मन आही, उही मन ला लाइन मारना हे भाई, अउ सेटिंग करना हे अपन बर, ये मजा आही। अबे सुन रे भाई, मोरो बर एको झन सेटिंग कर देबे ना, हई। अबे सुन रे भाई, मोरो बर एक आध झन सेटिंग कर दू ना, हई। लेन बे, एक आध झन खोरी लंगड़ी होही नहीं, तेला तोर बर सेटिंग कर देबो रे भाई। हाँ ना भाई, ले ना, बन जाही, कुछु नहीं होय। अबे, मोरो बर बचा के रखहू साले, नहीं तो सबो झन सेटिंग मत कर डरहू। हाँ ना बे, हाँ, मोर दिमाग में हावे ना एक झन तोर बर। कोन हरे भाई, कोन हरे, बता ना, हई। अबे, वो लड़की के दाई हे ना, तेला नहीं, तोर बर सेटिंग कर देबो। नहीं चिरपटी। वाह रे चोरहा साले, लड़की के दाई के शादी हो जा रही, त लड़की के दाई किसे करू, चाटहूँ मैं बे? अबे, कोनो लड़की नहीं मिली ना, त उही सेटिंग कर देबो कहाथे ना रे। हाँ रे भाई, हाँ, हाँ। अबे, तुम्हर ऐसी तैसी साले हो, बंद करो तुम्हर लड़ाई झगड़ा ला। चलो जल्दी तैयार हो, नहीं फेर ओती बस चल दी सगाई में। हाँ रे भाई, हाँ। सुकारो, ए सुकारो, कहाँ हस वो? काय हो गे गा महाराज? कैसे हो, कैसे? अतना बेर ले सगाई वाला मन के पता नहीं हे भाई, कतना बेर आही ते? फोन लगा साले मन कर। ये दे दई, नाम ले हो, अउ पहुंच गे। चलो न गा सगा हो, कैसे करथो? सगाई के मुहूर्त निकलत हे, अउ लेट करत हो तुमन ह। ये साले टुरा मन नहीं गा, का करबे? जल्दी चलो, जल्दी चलो कि कहाते रबे, लेट कर देथे भाई। ले चल, सबो झन आ गे हो नहीं, त सामान मन ला लाओ भाई। हव, ले लावत हन। त सबो झन आ गे हो का जी? हवन पूजा ल चालू करो का? हाँ, हाँ, चल ते चालू कर। हाँ, त मैं हवन पूजा ल चालू करत हूँ। कोनो बीच में बाधा विघ्न नहीं डालना है, ठीक है? हाँ, हाँ। आनी कानी जपा पानी पहले इस्तेमाल करे, फिर विश्वास करे, स्वाहा। कोनो आलू रांधथे, कोनो भांटा रांधथे। ये कोनो आलू रांधथे, कोनो भांटा रांधथे, कोनो रांधत हाबे करुआ करेला। रांधन दे रे। जमत हे भाई, जमत हे। ये चूरे नइ बदिया कुकरी बोकरा, चूरे नइ बदिया कुकरी बोकरा। ओम भूर्भुवः स्वः आनी पानी जपा पानी मुन्नी बदनाम सीना की जवानी स्वाहा। ये मेचका कूदत हे पानी में, घिव डालना ते आगी में स्वाहा। कैसे करथस गा भांटो, ये क्रीम ला लगा के चांटो स्वाहा। ढेरहिन जी को बुलाइए आहा, ढेरहिन बन के ढेरियावत हस, अउ भक्क ले बस्सावत हस स्वाहा। ये ला चुपर के तेहा 20 दिन ले मत नहाबे, दाई तहान देख लेबे, सुगंधित पुष्टि वर्धनम। धान लुए में चटक गे बेटी तोर एड़ी, बिहनिया ले चुपर लेबे तेहा मुसवा लेड़ी स्वाहा। हवन पूजा के कार्यक्रम ह पूर्ण हो गे हे। अब वर वधु एक दूसरा ला वरमाला पहिनाव अउ अंगूठी पहिनाव। चलो गा, वर वधु एक दूसरा ला वरमाला पहिनाव। अब एक दूसरा ला रिंग पहिनाव स्वाहा। त संगवारी हो, आज तो हो गे हमर भकानंद और फूलमती भौजी के सगाई। जल्द ही मिलथन एक नया वीडियो के साथ। और वीडियो अच्छा लगिस होही त वीडियो लाइक कर दू, अधिक से अधिक शेयर कर दू और चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दू।